बोल शंकर भगवान की जय। जाको राखे साइयां तो मार सके न कोई, बाल न बांका कर सके चाहे जय जुग बैरी होई। अरे दगो नहीं छे सगो पाप से धरती थर्राती रे, काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती, काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। यो दगो नहीं छे सगो पाप से धरती थर्राती रे, काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती, काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। अरे असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती रे, काट्यो 30 बहन को, काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। अजी असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती, काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। बोल राम जी महाराज की जय। तो देखो, ध्यान लगार सुनवा की बात छे। ई संसार का माने बहन भाई के बरोबर भी कोई प्यार कोनी बताए अगर इंसान माने तो। पण महाराज, ई धरती के ऊपर यान का पापी नीची भाई पैदा हुयोड़ा छे, जो कि आपकी औरत का खेबा में आ और आपकी सगी बहन को माथो काटता भी कोनी घबराया। बतायो जे दगो नहीं छे सगो पाप से धरती थर्राती, काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। तो देखो, एक पापी भाई आपकी बहन की कयां नाड़ काटे छे, कयां भगवान बीकी सहायता करे छे, ध्यान लगार सुनवा की बात छे। एक समय की कहूँ वार्ता सुनजो ध्यान लगार। एक समय की कहूँ वार्ता सुनजो ध्यान लगार। सात भाई एक बहन छोड़गा मात पिता परिवार। अरे सात भाई एक बहन छोड़गा मात पिता परिवार। राख्यो प्यार सवायो भाई सबके मन भाती रे, काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। अजी असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती, काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। दगो नहीं छे सगो पाप से धरती थर्राती रे, काट्यो 30 बहन को, काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। अरे असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती, काट्यो 30 बहन को, अजी काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। सावण का महीना के माई आया तीज तिवार। सावण का महीना के माई आया तीज तिवार। नाचे गावे सारा हिलमिल छाई खुशी अपार। नाचे गावे सारा हिलमिल छाई खुशी अपार। मेलो देखण ताई भाई मन में भोपाती रे, काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। बा मेलो देखण ताई भाई मन में भोपाती रे, काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती रे, काट्यो 30 बहन को, काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। अरे दगो नहीं छे सगो पाप से धरती थर्राती रे, काट्यो 30 बहन को, हाँ जी काट्यो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। बोल सनातन धर्म की जय। तो देखो, एक गांव का माने एक पटेल और एक पटेलन रहा करता। पटेल के महाराज सात तो बेटा छा अर एक छी बेटी। बेटी को नाम छो बिलन बाई। पटेल पटेलन महाराज मरवा से पहली सातों तो बेटा और आठी बेटी बिलन बाई को ब्याव कर जाए छे और दोनों खत्म हो जाए छे। सातों भाई महाराज बिलन बाई ने एक लाड प्यार से पाल बड़ी कर लीनी। वठीने महाराज एक सावण तीजां को मेलो भरया करे छे। गांव की सारी छोरियां बिलन बाई ने आर खेवा लागी कि ले बाई, आज आपां सारी की सारी मेलो देखवा चालां ली। बिलन बाई महाराज वा छोरियां ने देख मन में शरमाई के हे भगवान, ये छोरियां सब चूंदड़ी और लहरिया ओढ़्या छे, मारा कन तो एक लुगड़ी छे, आ भी फाट्योड़ी छे। बिलन बाई खेवा लागी कि लियो भाई, मैं मेला में तो थांकी साथ चली चालूं, लेकिन देखो मारा कन चूंदड़ी कोनी ओढ़बा टे। महाराज सहेलियां सारी बोली कि ले बाई जी, थांके सात सात भायां की थे बहन छो और सात सात थांके भोजाई छे, थे कोई सी भोजाई कन भी एक चूंदड़ी मांग लियो और आपां मेलो देखवा चालां ली। तो देखो एक बिलन बाई भोजायां से महाराज चूंदड़ी मांगबा जाई छे, काई भगवान की मर्जी हो छे। सबसे बड़ी भोजाई ने बा बाई जा अजमाई। सबसे बड़ी भोजाई ने बा बाई जा फरमाई। चूनड़ थारी दे दे भाभी, जाऊं मेलो देखबा ताई। चूनड़ थारी दे दे भाभी, जाऊं मेलो देखबा ताई। ते दिन में खेता बाई जी मैं चाबी रखवाती रे, काटो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। ते दिन में खेता बाई जी, ते दिन में खेता बाई जी मैं चाबी रखवाती, काटो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। अरे असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती रे, काटो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती। अजी दगो नहीं छे सगो पाप से धरती थर्राती रे, काटो 30 बहन को भाई देखो असो नीच घाती, काटो 30 बहन। हबक हबक कर रोवे बाई, चाली दूजी काणी। हबक हबक कर रोई बाई, चाली दूजी काणी। घरां जार देखी तो भाभी लेवा गई छी पाणी। घरां जार देखी तो भावज लेवा गई छी पाणी। वा बैठा ही विश्वास नणद ने लगा ली छाती रे, काट्यो सीस बहन को भाई, देखो असो नीच घाती। वा बैठा ही विश्वास नणद ने लगा ली छाती रे, काट्यो सीस बहन को भाई, देखो असो नीच घाती। अरे असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती रे, काट्यो सीस बहन को, काट्यो सीस बहन को भाई, देखो असो नीच घाती। अजी अस्यो नीच घाती, नीच ने दया नहीं आती। काट्यो सीस बहन को, काट्यो सीस बहन को भाई, देखो अस्यो नीच घाती। बोल राम जी महाराज की जय। तो महाराज एक बीनण बाई आपकी भाभी ने जार खे छे बड़ी बड़ी ने, ले भाभी मने थारी चूंदड़ी दे दे, भाभी मैं मेळो देखवा जाऊंली। तो महाराज बड़ी भौजाई खेवा लगी, लियो बाई जी थे मने पहली खेता, थांको भाई काम पे गयो और चाबी आपकी साथ ही लेगा, वांका म्हारा कपड़ा बक्सा में राख्या करे छे। अया महाराज बाई रोवा लगी, एक दूसरी भाभी ने जार खे छे के ले भाभी, मने थारी चूंदड़ी दे दे, मैं मेळो देखवा जाऊंली। तो महाराज दूसरी भाभी खेवा लगी कि लियो बाई जी, थांको भाई मने तो आज तक जिंदगी का माने चूंदड़ी ल्यार ही कोनी दी। तो महाराज बीनण बाई खेवा लगी कि हे भगवान, आज म्हारा माँ बाप जिंदा होता तो मैं एक चूंदड़ी के लिए भौजाई ने इतनी मोहताज नहीं होती। तो एक रोती रोती महाराज तीसरी भौजाई ने जार काई खे छे, अरे दे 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 ए भौजाई थारो चीर, मेळा में चालिए म्हारी साथण्या रे। दे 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 ए भौजाई थारो चीर, मेळा में चालिए म्हारी साथण्या। दे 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 ए भौजाई थारो चीर, मेळा में चालिए म्हारी साथण्या। साथण्या ए भावज साथण्या, दे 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 ए भौजाई थारो चीर, मेळा में चालिए म्हारी साथण्या रे। चूंदड़ थारी दे दे भाभी मेटूं म्हारा होस, दो भौजायां नटगी म्हारा तू ही आंसू पूंछ। भावज तू ही तो बंधाए म्हाने धीर, मेळा में चालिए म्हारी साथण्या रे। भावज तू ही तो बंधाए म्हाने धीर, मेळा में चालिए म्हारी साथ। ओ दे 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 ए भौजाई थारो चीर, मेळा में चालिए म्हारी साथण्या रे। साथण्या ए सारी साथण्या ए म्हारी साथण्या। दे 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 ए भौजाई थारो चीर, मेळा में चालिए म्हारी साथण्या। सुण ए चौथी भाभी म्हारा, सुण म्हारा समाचार। काई खुवावे नवरात्रा, दे दे चूंदड़ उधार। कोनी ल्यायो जी बाई जी थांको बीर, मेळा में चालिए म्हारी साथण्या रे। कोनी ल्यायो जी बाई जी थांको बीर, मेळा में चालिए सारी साथण्या। दे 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 ए भौजाई थारो चीर, मेळा में चालिए म्हारी साथण्या रे। साथण्या ए म्हारी साथण्या ए चाली साथण्या। बावैया। हो दे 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 ए भौजाई थारो चीर, मेळा में चालिए म्हारी साथण्या। गई पांचवी भाभी कने कर मन में विश्वास। चूनड़ थारी दे दे भाभी, पूरी कर दे आस। बाई जी फाट्योड़ी पड़ी छे दोदोली रे, मेला में चालिए म्हारी साथण्यां ए। बाई जी फाट्योड़ी पड़ी छे दोदोली रे, मेला में चालिए सारी साथण्यां। साथण्यां ए बावज साथण्यां ए, दे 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 ए भोजाई थारो चीर, मेला में चालिए म्हारी साथण्यां ए। दे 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 ए भोजाई थारो चीर, मेला में चालिए सारी साथण्यां ए, सारी साथण्यां। बोल राम जी महाराज की जय। अयां महाराज बिलन बाई एक छऊं भोजायां कने जाई महाराज, छऊं भोजायां बिलन बाई ने मना कर दीनी। एक सातवीं भोजाई छोटकी ने जार के कहे, ले भाभी, तू ही मने थारी चूंदड़ी दे दे भाभी, मैं मेलो देख आऊं। तो महाराज एक सातवीं भोजाई कहबा लगी के लियो बाई जी, चूंदड़ी तो म्हारा कने छे, लेकिन म्हारी एक शर्त, थे मानो तो मैं थाने चूंदड़ी दे सकूं, नहीं तो मैं थाने चूंदड़ी नहीं दूं। के ले भाभी, तू मने शर्त बता बेगी सी, वा शर्त मैं थारी पूरी करूंली, लेकिन मने तू चूंदड़ी दे दे। के लियो बाई जी, चूंदड़ी की शर्त या ही छे, यो सावण को महीनो छे, थे मेला में ओटर जावोली बाई जी, अगर जे म्हारी चूंदड़ी ने थे बिगाड़ ली मेला का मांयने, अर कांई का भी धब्बा लगा लिया, तो मैं थांको माथो कटार थांका खूना से थांका भाई का हाथ से मैं चूंदड़ी रंगवा लूंली। महाराज बिलन बाई हाँ कर ली, ले भाभी थारी चूंदड़ी ने मैं म्हारा जीव से भी प्यारी राखूंली और मैं मेला में जार आऊंली। तो देखो एक नणद भोजायां के दो बात हो री छे और भाभी बिलन बाई ने कांई कहे छे। आहा, अरे बाई जी चूंदड़ थे ले जाओ, बाई जी चूंदड़ थे ले जाओ, मेला में, मेला में मत बिगड़ाजो लाडा कोड नणदल सा, मेला में मत बिगड़ाजो लाडा कोड नणदल सा। बाई जी चूंदड़ थे ले जाजो, बाई जी चूंदड़ थे ले जाजो, मेला में, मेला में, मेला में मत बिगड़ाजो बाला कोड बाई सा, मेला में मत बिगड़ाजो बाला कोड बाई सा। अरे बावज ये क्यों मन में घबरावे? अरे बावज ये क्यों मन में घबरावे? अरे बावज ये क्यों मन में घबरावे? ओ बावज ये क्यों मन में घबरावे? अब कांडे देर लगावे, दे दे चूंदड़ भाभी सा। अब कांडे देर लगावे, दे दे चूंदड़ भाभी सा। अरे बाई जी चूंदड़ थे ले जाओ, अरे बाई जी चूंदड़ थे ले जाओ, मेला में, मेला में, मेला में मत भेल्याजो लाडा कोड नणदल सा। बाई जी चूंदड़ थे ले जाजो जी, बाई जी चूंदड़ थे ले जाजो, मेला में, मेला में मत बिगड़ाजो बाला कोड बाई सा, मेला में मत बिगड़ाजो बाला कोड बाई सा। अरे बाई जी यो सावण को महीनो। अजी बाई जी यो सावण को महीनो। अरे बाई जी यो सावण को महीनो। अजी बाई जी यो सावण को महीनो। वे लोक जगत को मेलो थाने होश नाही सा। वे लोक जगत को भेळो थाने होश काई सा। अरे बाई जी चूंदड़ थे ले जाओ। ओ बाई जी चूंदड़ थे ले जाजो। मेला में, मेला में, मेला में मत बिगड़ाजो बाला कोड बाई सा। मेला में मत बिगड़ाजो बाला कोड बाई सा। चाली नणदल बाई। आज मेला में चाली नणदल बाई। मिली सखी सहेल्यां सारी, बिरखा खूब चढ़ आई सा। मिली सखी सहेल्यां सारी, बिरखा खूब आई सा। अरे बाई जी चूंदड़ थे ले जाजो। अजी बाई जी चूंदड़ थे ले जाजो जी। मेला में, मेला में, मेला में मत बेल्याजो, लाडा कोड नणदल सा। मेला में मत बेल्याजो, लाडा कोड नणदल सा। अरे बीजो रे चूंदड़ चोली लेंगो। ओ बीजो रे चूंदड़ चोली लेंगो। अरे बीजो रे चूंदड़ चोली लेंगो। आज बीजो जी चूंदड़ चोली लेंगो। मेलो तो पड़गो महंगो, उड़गा होश बाई का। मेलो तो पड़गो महंगो, उड़गा होश बाई का। अरे बाई जी चूंदड़ थे ले जाजो, बाई जी चूंदड़ थे ले जाजो। मेला में, मेला में मत बिगड़ाजो, बालाकोट बाई सा। मेला में मत बिगड़ाजो, बालाकोट बाई सा। बोल राम जी महाराज की जय। तो महाराज एक बीलण बाई मेलो देखर वापस मेला के मांयने आई। तो महाराज बहुत जोर की बरसात बरसी। बीलण बाई को महाराज वो चुंदड़ी लहंगो सब भीजगा। मन में सोचबा लगी कि हे भगवान, भाभी आपां ने या कही छी, अब अगर जे म्हारी चुंदड़ी ने थे बेलाया तो थांको माथो कटार थांका खूना से म्हारी चुंदड़ी रंगवा दूं ले। पण महाराज एक डरती डरती चुंदड़ी ने भेळी करे और एक जार भाभी ने बोली कि ले भाभी, आ थारी चुंदड़ी संभाळ। बा महाराज कोई यान की आलकस नी सीख, ल्यो बाई जी, थे इने खाट के ऊपर मेल जाओ। एक बीलण बाई महाराज चुंदड़ी ने खाट के ऊपर मेल और बाद का मांयने भाभी ने याद आई रे, बार बरसात आई छी, बाई जी आपणी चुंदड़ी लेर गया छा, देखां चालर देखां तो सही। एक महाराज राम जी का नाम से बाहर देखे छे तो महाराज चुंदड़ी सारी धब्बा लागे हुए मिला चुंदड़ी के। और एक घर का मांयने जा और ले खटवा की पाटी र सोगी। एक शाम ने महाराज को पति आयो तो मन में सोच्यो कि भगवान, आज सावण को महीनो छे, मेला को दिन छे, म्हारा घर का मांयने आज चमनी में कोनी, आ कांई बात होगी। एक सूती ने जार जगावे छे, ले राण, आज असी कुण सी बात होगी जो तू म्हारा घर का मांयने सूती छे, कोई चमनी भी कोनी जो मिली, ने कोई घर को काम करी। कहवा लगी कि ल्यो पति देव, बाई जी मेला का मांयने म्हारी चुंदड़ी लेर गई छी। और बाई जी के म्हारे या शर्त हुई छी, अगर म्हारी चुंदड़ी ने थे बिगाड़ ल्यावोला, तो थांकी नाड़ कटार थांका खूना से म्हारी चुंदड़ी रंगवा ली। थे चुंदड़ी ने देखो, सारी चुंदड़ी ने मेला का मांयने बिगड़वा ल्याई। तो के ले राण, अब इको कांई कर्यो जाए? के करवा की बात या छे, थे थांकी बहन को माथो काट अर वीका खून से चुंदड़ी रंगवाओ, तो मैं घर में से वापस उठूं, नहीं तो मैं उठूं नहीं, नहीं अन्न पाणी खाऊं। सातवां भाई कहवा लगो महाराज के ले राण, मैं एक भाई कोनी, म्हे सात सात भाई छां। अगर जे म्हारा भायां ने यो मालम चाल गो, तो मने जान से खत्म कर देला, और मैं बीकी नाड़ भी काटूं तो कियां काटूं? तो देखो महाराज, बताए छे एक त्रिया चरित्र बहुत बड़ो छे। के ल्यो पति देव, थे घबराओ मत, बीकी नाड़ काटवा की तरकीब तो म्हारा कन छे। के कांई? के काल सुबह थे एक काम करज्यो, सुबह जल्दी उठ र बाई ने जार या कीज्यो कि ले बाई, मैं काल थारे सासरे जा रही छूं। अरे बाई, जीजा जी की सरदा कोनी और बहुत ही ज्यादा बीमार छे, खे तो वे मरगा होला या खे स्यात घड़ी का मांयने मरबाळा छे। तो एक काम कर, बेगी सी म्हारी साथ हो जा, अगर आपां नी चालांला नी तो सारा गांव का या केला के साला ले मिलबा लायक भी कोनी छा। तो देखो एक बाई कहवा लगी कि ल्यो भाई साहब, थांकी आज्ञा हुवे तो मैं रोटी पाणी खा ल्यूं, भाभ्यां से मिल आऊं। तो देखो बहन भायां का दो वार्ता हो री छे, और वो पापी भाई आपकी बहन ने कियां धोखा से ले जावे छे। कंवर साहब की सरदा कोनी, सुण म्हारा समाचार, ले चालूं बाई सासरे वे जा बेगी सी त्यार, ले चालूं बाई सासरे वे जा बेगी सी त्यार। भी कंवर साहब की सरदा कोनी, मैं भी मिलसूं चाल, ले चालूं बाई सासरे वे जा बेगी सी त्यार, ले चालूं बाई सासरे वे जा बेगी सी त्यार। वे जा बेगी सी त्यार, ये तू सुण म्हारा समाचार, ले चालूं, ये ले चालूं, ले चालूं बाई सासरे वे जा बेगी सी त्यार। भी कंवर साहब की जीजा जी की लाज। जाट साहब की, बी कंवर साहब की सरधा कोनी, मैं भी मिलसूं चाल, ले चालूं भाई सासरे, वेगी सी वे जा त्यार। सुणिए बाई लाडली तने कहूँ मैं समाचार। सुणिए बाई लाडली मैं तने कहूँ समाचार। जे नहीं चालां मिलवा ने तो बात करे बेकार। जे नहीं चालां मिलवा ने तो बात बणे बेकार। काई सोचे अपणा मन में दुलखेलो परिवार, ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। बे काई सोचे मन में अपणा बिलखेलो परिवार, ले चालूं बाई सासरे, बेगी सी वे जा त्यार, ले चालूं बाई सासरे, जल्दी सी वे जा त्यार। वे जा बेगी सी त्यार, वे जा बेगी सी त्यार। बी कंवर साहब की जीजा जी की, बी कंवर साहब की जीजा जी की। बी पावणा की, बी लेंगदा की, नहीं, बी जीजा जी की सरधा कोनी, मैं भी मिलसूं चाल, ले चालूं बाई सासरे, बेगी सी वे जा त्यार। वे जा बेगी सी त्यार, वे जा बेगी सी त्यार। ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। वे जा बेगी सी त्यार, तू है जा बेगी सी त्यार। ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। बोल सनातन धर्म की जय। महाराज कहवा लगो भाई बहन ने, अक ले बाई, तू एक काम कर, बेगी सी म्हारी साथ हो जा। अरे बाई, अगर न चालांला तो या कैला साला तो म्हाने मिलावा लायक भी ल्यार कोनी छोड़्या। तो बाई कहवा लगी, लियो भाई साहब, थे एक काम करो, 10 मिनट थोड़ी देर थे रुक जाओ, मैं बाहर माथो चोटी न्हा लीजूं, दो गास रोटी का खा लीजूं और मैं थांकी साथ चालवा ने बाहर तैयार हो जाऊं छूं। तो देखो बाई काई खे छे, सुण रे बीरा बातां म्हारी, माथो चोटी न्हा ल्यूं। रे बीरा म्हारी बातां र माथो चोटी न्हा ल्यूं। पीयर से ना भूखी चालूं, रोटी थोड़ी खा ल्यूं। पीयर से ना भूखी चालूं, रोटी थोड़ी खा ल्यूं। तू थोड़ो सो डट जा रे बीरा, चालूंली अबार, ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। तू थोड़ो सो डट जा रे बीरा, चालूं देख अबार, ले चालूं बाई सासरे, बेगी सी वे जा त्यार। बी कंवर साहब की, बी जीजा जी की, बी पावणा की, बी लाड साहब की सरधा कोनी, मैं भी मिलसूं चाल, ले चालूं बाई सासरे, बेगी सी वे जा त्यार। बेगी सी वे जा त्यार, बेगी सी वे जा त्यार, ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार, ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। वे जा बेगी सी त्यार, ये वे जा बेगी सी त्यार। ऊं पावणा की, जीजा जी की, लाड साहब की, कंवर साहब की, ऊं पावणा की सरधा कोनी, मैं भी मिलसूं चाल, ले चालूं बाई सासरे, बेगी सी वे जा त्यार। बोल बजरंग बली की। सुण रे बीरा बातां म्हारी, माथो चोटी न्हा ल्यूं, अरे पीयर से ना भूखी चालूं, थोड़ी रोटी खा ल्यूं। खेवा लगी के लियो भाई साहब, थे थोड़ी देर रुक जाओ। खे ले बाई, तू माथो चोटी भी मत न्हा और रोटी भी मत खा। तू एक काम कर, बेगी सी त्यार हो जा, अगर कंवर साहब जे पूंचगा होला ने, तो मामलो बहुत खराब हो जाएलो। तो बाई खेवा लगी के लियो भाई साहब, अगर रोटी और माथो चोटी न न्हाबा दे तो मैं म्हारी भाभ्या से तो मिल आऊं, नी तो जाणे कद आबो म्हारो वापस होलो। तो देखो आगे काई खेरी छे फिर बा। चोखो बीरा मत खाबा दे, भाभ्या से मिल आऊं। चोखो बीरा मत खाबा दे, भाभ्या से मिल आऊं। ना जाणे कद आऊं पाछे, एक बार मिल आऊं। न जाणे कद आऊं पाछी, एक बार मिल आऊं। तू बेगी सी आ जाए, खूंलो गेला में समाचार, ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। तू बेगी सी आ जाए बाई, खूंलो मैं समाचार, ले चालूं बाई सासरे, ले चालूं बाई सासरे, बेगी सी वे जा त्यार। बी कंवर साहब की जीजा जी की सरधा कोनी, सुण म्हारा समाचार, ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। अरे वे जा बेगी सी त्यार, तू है जा बेगी सी त्यार। तू पावणा की, बी जीजा जी की, बी कंवर साहब की, कोनी मैं भी मिलस्यूं चाल, ले चालूं बाई सासरे, बेगी सी वे जा त्यार। वे जा बेगी सी त्यार, वे जा बेगी सी त्यार। ले चालूं, ले चालूं, ये ले चालूं, ये ले चालूं, ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। बोल राम जी महाराज की जय। तो महाराज देखो, वो पापी नीच भाई आपकी बहन ने एक धोखो दे और फिर सासरा का मांयने लेर आ री छे, कांई भगवान की मर्जी हो छे। ले बहन ने हुयो रवाना माँ को जायो भाई। ले बहन ने हुयो रवाना माँ को जायो भाई। चलता चलता जंगल मांई एक बावड़ी आई। अजी चलता चलता जंगल मांई एक बावड़ी आई। मौको देख उठा दी गर्दन, फेर दीनी तलवार। ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। वे जा बेगी सी त्यार, तू वे जा बेगी सी त्यार। वे जा बेगी सी त्यार, तू वे जा बेगी सी त्यार। ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। बी कंवर साहब की, बी जीजाजी की सरधा कोनी, सुण म्हारा समाचार। ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। वे जा बेगी सी त्यार, वे जा बेगी सी त्यार। ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। बोल राम जी महाराज की जय। अयां महाराज एक बहन ने धोखो ले और आ जाए छे। चलता चलता महाराज एक जंगल का मांयने एक बावड़ी आवे छे। बावड़ी के मांयने महाराज एक पाणी भरियो हुयो छे। भाई खेबा लगो बहन ने के ले बाई, आगे ही जंगल का मांयने कोई पाणी कोनी छे, अगर तने तस लाग री वे तो तू पाणी पी ले बावड़ी का मांयने से। तो महाराज वा माँ की जाई बहन बावड़ी का मांयने एक पाणी पियो छे, जी टेम में वा नीची हुई और महाराज एक तलवार काढ़ और सर दे महाराज माथा के ऊपर बाधे छे, नाड़ अलग हो जाए छे धड़ से। तो महाराज जी टेम में बहन को माथो काट्यो, तो जी टेम में महाराज बी को पाप या धरती माँ झेल नहीं सकी। तो धरती माँ जार भगवान ने खेवा लगी के ले भगवान, थारा ही मृतलोक का पाप म्हारा से झेल्यो नहीं जावे। भगवान खेवा लगा के ले मातेश्री, म्हारा ही मृतलोक का मांयने कुण सा पाप हो रहा छे? के ल्यो भगवान, एक भाई आपकी सगी बहन को माथो काट दियो, आबाळा टाइम के लिए भाई बहन का ही रिश्ता खत्म हो जाएला। तो महाराज, एक वो पापी नीच भाई बी बहन का खूना का मांयने आपकी लुगाई की चूंदड़ी रंग और मन में बहुत खुशी हो री छे कि आपां घरां ने चालांला और घरां ने चालते ही आपणी लुगाई बहुत खुशी होली। एक घरां ने जार आपकी लुगाई ने खे छे के ले राण, आज मैं थारी चूंदड़ी म्हारी बहन का खूना मांई रंग लेर आगो छूं। वठीने महाराज बा बहुत खुशी हुई। तो देखो आगे कांई भगवान की मर्जी हो री छे। और खूना मांई चूंदड़ रंगली ऐसो पापी वीर। खूना मांई चूंदड़ रंगली ऐसो पापी वीर। अब राजी वेली म्हारी घरवाळी, हुयो घरां ने वीर। अब राजी वेली म्हारी घरवाळी, हुयो घरां ने वीर। खे प्यारे चंद, असा नीच ने दुनिया में धिकार। ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। वे जा बेगी सी त्यार, वे जा बेगी सी त्यार। ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। बी कंवर साहब की, बी जीजाजी की सरधा कोनी, सुण म्हारा समाचार। ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। वो पावणा की, कंवर साहब की, जीजाजी की लैन जागी। बी जीजाजी की सरधा कोनी, मैं भी मिलस्यूं चाल। ले चालूं बाई सासरे, बेगी सी वे जा त्यार। वे जा बेगी सी त्यार, वे जा बेगी सी त्यार। ये ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। ले चालूं बाई सासरे, वे जा बेगी सी त्यार। बोल राम जी महाराज की जय। वठीने महाराज वो पापी नीच भाई तो आपकी लुगाई ने ले जार बा चूंदड़ी देवे छे। और देखो वठीने वो भगवान एक बी बावड़ी के ऊपर प्रकट हो छे। तो बताए छे महाराज, वो दयालु तो यान को छे, बाग में भी आग लगा दे, आग में भी बाग लगा दे। एक बी बावड़ी के ऊपर महाराज एक कदम को पेड़ लगावे छे और बी कदम के ऊपर एक मोटा मोटा फूल उग रिया छे और कांई भगवान की मर्जी हो री छे। वठीने महाराज एक बिंदन बाई को सुसरो बिंदन बाई ने लेवा के लिए सासरे आ रियो छे। और रस्ता का मांयने बी बावड़ी के ऊपर कदम का पेड़ ने देख और बीकी ठंडी छाया में बैठ जाए जी। बिदन बाई को सुसरो मन में सोच्यो कि भगवान, संसार का मांयने पेड़ तो आज बहुत सा देखे, लेकिन इयान को पेड़ आपां जिंदगी में पहली बार देख्या था। तो महाराज बी पेड़ में से एक फूल तोड़े छे, तो देखो वो पेड़ कांई आवाज निकाले छे। मत ने तोड़े रे जाबाळा नाजुक डाळ, जाबाळा नाजुक डाळ, मत तोड़े रे नाजुक फूल ने। मत ने तोड़े, जी भाई, मत ने तोड़े रे जाबाळा मारी डाळ, जाबाळा मारी डाळ, मत तोड़े नाजुक फूल राम। मत ने तोड़ो जी जाबाळा मारी डाळ, जाबाळा मारी डाळ, मत तोड़े नाजुक फूल ने। मत ने तोड़े रे जाबाळा मारी डाळ, मत तोड़े नाजुक फूल ना। बोल राम जी महाराज की जय। तो महाराज, ई प्रकार से वो पेड़ बोले छे, अक ले जाबाळा, तू मारी डाळ ने मत तोड़े और मारा ई फूल ने मत पकड़े। महाराज, वो पेड़ बोलतो देखर बिलन बाई को सुसरो मन में सोच्यो कि हे भगवान, आज तक आदमी बोलता देख्या छे, पेड़ बोलता मैं कोनी देख्या। तो महाराज, बिलन बाई को सुसरो मन में सोच्यो कि यार, ई पेड़ का मांयने तो कोई भूत छे। तो देखो, वठीने वा बिलन बाई और कांई कह री छे आपका सुसरा ने। अरे सुणजो जी सुसरा जी, थाने कहती मैं शरमाऊं। हाँ, सुणजो जी सुसरा जी, थाने कहती मैं शरमाऊं। वा भोजायां को हेत घणो, थाने वांका हाल सुणाऊं। अजी वा भोजायां को हेत घणो, मैं वांका हाल सुणाऊं। मारी भोजायां गेरी छे ऐसो जाळ, गेरी छे ऐसो जाळ, मत तोड़ नाजुक फूल ने। अजी मारी भोजायां गेरी छे ऐसो जाळ, गेरी छे ऐसो जाळ, मत तोड़ रे नाजुक फूलड़ा। मत ने तोड़ रे जाबाळा मारी डाळ, जाबाळा मारी डाळ, मत तोड़ो जी नाजुक फूल ने। मत ने तोड़ भाई रे, मत ने तोड़ जाबाळा मारी डाळ, जाबाळा मारी डाळ, मत तोड़ रे नाजुक फूलड़ा। फूलड़ा रे नाजुक फूलड़ा, मत ने तोड़े, ये मत ने तोड़े, जाबाळा रे मारी डाळ, जाबाळा मारी डाळ, मत तोड़े नाजुक फूलड़ा। बोल शंकर भगवान की जय। सुणजो जी सुसरा जी, थाने कहती मैं शरमाऊं। अजी वा भोजायां को हेत घणो, थाने वांका हाल सुणाऊं। मारी भोजायां गेरी छे ऐसो जाळ। तो महाराज, बिलन बाई को सुसरो मन में सोच्यो कि हे भगवान, आ तो आपणे बहू की सी आवाज छे। खेबा लगो कि ले भाई, तू कुण छे जो तू मने फटाफट दर्शन दे। तो देखो, वो पेड़ और ही फेर कांई कह रियो छे। सात भायां की बहन लाडली, मरगा मायड़ बाप। अजी सात भायां की बहन लाडली, मरगा मायड़ बाप। सात भायां की बहन लाडली, मरगा मायड़ बाप। भोजायां बहकाई छोटो भाई कर लियो पाप। हाँ, भोजायां बहकाई छोटो भाई कर लियो पाप। काटी नाड़ रे चुंदड़ रंगली लाल, चुंदड़। बजरंग बली की जय हो। सात भायां की बहन लाडली, मरगा मायर बाप। भोजायां बहकाई, छोटो भाई कर लियो पाप। ल्यो सुसरा जी, मैं सात भायां की बहन लाडली छूं और म्हारो नाम बीलण बाई छे। म्हारी सातूं भोजायां के बहका में आ और म्हारो सातों भाई म्हारी नाड़ काट लीनी। महाराज, इतरी बात सुणता ही बीलण बाई को सुसरो एक पाछो आपके घरां ने जाए छे और आपका छोटक्या ही छोटक्या छोरा ने खंदारी छे और देखो आगे कांई भगवान की मर्जी भरी छे। सुणजो जी देवर जी, गलती करजो थोड़ी माफ। सुणजो जी देवर जी, थोड़ी गलती करजो माफ। सुणजो जी देवर जी, थोड़ी गलती करजो माफ। मत तोड़ो थे फूल ने, लग जावे थाने पाप। मत तोड़ो थे फूल ने, लग जावे थाने पाप। बैठा पेड़ कदम के नीचे, खाओ ठंडी बाल, खाओ ठंडी बाल, मत तोड़ो नाजुक फूल ने। बैठा बैठा खाओ ने ठंडी बाल, खाओ ने ठंडी बाल, मत तोड़ो जी नाजुक फूल ने रे, मत ने तोड़े। अरे रे रे, मत ने तोड़े रे, जाबाळा म्हारी डाल, जाबाळा म्हारी डाल, मत तोड़े रे नाजुक फूल ने। फूल ने रे नाजुक फूल ने मत ने तोड़े, अरे के मत ने तोड़े, जाबाळा म्हारी डाल, जाबाळा म्हारी डाल, मत तोड़े रे नाजुक फूल ने रे। बोल राम जी महाराज की जय हो। सुणजो जी देवर जी, आ गलती करजो थोड़ी माफ, मत तोड़ो थे फूल ने, थाने लागेलो जी पाप। महाराज, एक बीलण बाई को देवर भी पेड़ के नीचे आवे छे, तो बीलण बाई को महाराज वो पेड़ देवर जी ने खेंचे के ल्यो देवर जी, थे म्हारा पेड़ को फूल मत तोड़ो, मैं थाकी बड़ी भोजाई छूं, बड़ी भोजाई माँ के समान छूं, थाने पाप लागेलो। इतरी बात सुणता ही महाराज वो भी बठे सूं भाग ले छे। तो देखो एक बीलण बाई को पति आ रियो छे बी पेड़ के नीचे, देखो फेर भी बीलण बाई आपका पति ने कांई खेंचे। सुणजो जी बालम जी, थाने बात कहूँ मनड़ा की। सुणजो जी बादीला, थाने बात कहूँ मनड़ा की। सुणजो जी बादीला, थाने बात कहूँ मनड़ा की। नाड़ काट चूंदड़ रंग वाली, साळा लीजी थाकी। हाँ, नाड़ काट चूंदड़ रंग वाली, साळा लिया थाकी। बीरो नहीं तो कर्यो जी कोई टाळ, कर्यो जी कोई टाळ, मत तोड़ नाजुक फूल ने। अरे म्हारो बीरो करी कोन म्हासे टाळ, करी रे कोन टाळ, मत तोड़ नाजुक फूल। अरे बीरो कोन, अरे बीरो कोन करी जी म्हासे टाळ, करी जी म्हासे टाळ, मत तोड़ नाजुक फूल। यो गेल जाबाळा, अरे रे रे गेल जाबाळा, मत तोड़ नाजुक डाल, मत तोड़ नाजुक डाल, मत पकड़ रे नाजुक फूल ने। मत ने तोड़े, भाई रे मत ने तोड़े, जाबाळा म्हारी डाल, जाबाळा म्हारी डाल, मत तोड़ रे नाजुक फूल ने। फूल ने रे नाजुक फूल ने मत ने तोड़े, ए मत ने तोड़े, जाबाळा म्हारी डाल, जाबाळा म्हारी डाल, मत तोड़ नाजुक फूल ने। बोल राम जी महाराज की जय हो। सुणजो जी बालम जी, थाने बात कहूँ मनड़ा की, नाड़ काट चुंदड़ रंगवाली, साळा लीजी थाकी। अक ल्यो पतिदेव, थे ई फूल ने मत तोड़ो। म्हारो भाई बड़ो छोटो ही छोटो म्हारी नाड़ काट और थाकी साळा ही ली, आपके म्हारा खूना का मांयने चुंदड़ी रंगवा लीनी। महाराज, बीलण बाई को पति खेबा लागो, ले भाई तू एक काम कर, अगर तू म्हारी घरवाळी छे, थारो नाम बीलणी छे, तो तू एक काम कर, मने दर्शन दे। तो के दर्शन देवा की बात या ही छे, अगर थे मने चाहो तो थां से म्हाको प्रेम छे, तो थे म्हारा ई फूल ने घरां ने तोड़ ले जाओ और म्हारा ई कदम का पेड़ की थे रोजीना पूजा करो, तो मैं थाने दर्शन देऊंली। तो देखो वठीने बीदण बाई को पति एक फूल तोड़ रह्यो छे और बी कदम का पेड़ की पूजा करे छे, कईं भगवान वांका घर बार वापस बसा रह्या छे। एक बात मैं थाने पूछूं, प्रेम म्हारो अजमाज्यो। एक बात मैं थाने पूछूं, प्रेम म्हारो अजमाज्यो। पेड़ कदम को पाणी पाज्यो, पूजा नित की करज्यो। पेड़ कदम को पाणी पाज्यो, पूजा नित की करज्यो। नातर छोड़ो डाळ पियाजी, कांई मन बाती रे, काट्यो शीश बहन को भाई, देखो असो नीच घाती, काट्यो शीश बहन को भाई, देखो असो नीच घाती। अरे असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती, अजी नीच ने दया नहीं आती रे, काट्यो शीश बहन को, काट्यो शीश बहन को भाई, बहन को भाई, बहन को भाई, बहन को भाई, काट्यो शीश बहन को भाई, देखो असो नीच घाती। अरे दगो नहीं छे सगो पाप से धरती थर्राती रे, काट्यो शीश बहन को, काट्यो शीश बहन को भाई, देखो असो नीच घाती। असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती रे, काट्यो शीश बहन को, ओ काट्यो शीश बहन को भाई, देखो असो नीच घाती। बोल बजरंग बली की जय। अयां महाराज एक बीलण बाई को पति 7 दिन तक बी पेड़ की और बी फूल की पूजा करे छे। अयां पूजा करता करता देखो भगवान की कांई मर्जी हो छे और कईं वापस वांका मेळा हो रह्या छे। करता करता नित की मेहर करी करतार। करता करता नित की मेहर करी करतार। पेड़ कदम को गायब होगो प्रगटी सुंदर नार। पेड़ कदम को गायब होगो प्रगटी सुंदर नार। अरे सासू सुसरा और पति के चरणा पड़ जाती रे, काट्यो शीश बहन को भाई, देखो असो नीच घाती। अजी असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती। काट्यो शीश बहन को भाई, देखो असो नीच घाती। दगो नहीं छे सगो पाप से धरती थर्राती रे, काट्यो शीश बहन को, काट्यो शीश बहन को भाई, देखो असो नीच घाती। असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती रे, काट्यो शीश बहन को भाई, देखो असो नीच घाती। बोल राम जी महाराज की जय हो। करता करता नित की मेहर करी करतार, अर पेड़ कदम को गायब होगो प्रगटी सुंदर नार। तो महाराज वठी से कई दिना तक पूजा करता करता कोई भगवान की आण की मर्जी हो छे, महाराज बी जगह से वो पेड़ गायब हो जाए छे और एक बहुत ही प्रगटी सुंदर नार बी जगह प्रगट जाए छे। तो महाराज आपस में वांका मेळा हो जाए छे, सासू ससुरा और पति के जार चरणा में पड़ जाए छे। तो बताए छे महाराज भगवान ही आण को छे, दुश्मन चाहे कित्तो भी कांई कर ले, लेकिन अगर बी सांवरिया को हाथ हो तो महाराज कोई किसी को कोई कोन बिगाड़ सके। तो देखो आगे कांई वार्ता हो री छे, कवि कांई कहे छे, दगाबाज से राम बचावे भाई हो चाहे बैरी। दगाबाज से राम बचावे भाई हो चाहे बैरी। गुरु बतावे ज्ञान प्यारे चंद राखे छे घट माई। गुरु बतावे ज्ञान प्यारे चंद राखे घट के माई। याद करूं जद सदा सरस्वती कंठा में आती रे, काट्यो शीश बहन को भाई, देखो असो नीच घाती। याद करूं जद सदा सरस्वती कंठा में आती रे, काट्यो शीश बहन को, काट्यो शीश बहन को भाई, बहन को भाई, बहन को भाई रे। काट्यो शीश बहन को भाई, देखो असो नीच घाती। अरे दगो नहीं छे सगो पाप से धरती थर्राती रे, काट्यो शीश बहन को, काट्यो शीश बहन को भाई, देखो असो नीच घाती। अरे असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती। काट्यो शीश बहन को भाई, देखो असो नीच घाती। कि दगो नहीं छे सगो, दगो नहीं छे सगो पाप से धरती थर्राती रे, काट्यो शीश बहन को भाई, देखो असो नीच घाती। बोल सनातन धर्म की जय। वठीने महाराज एक बी बीलण बाई का सराप से वे सातों भोजायां और वे सातवां भाई का एक बदन का मांयने कोढ़ ही कोढ़ हो जाए छे। और महाराज वे बणे से दुखी वे बीलण बाई के सासरे आवे छे, बीलण बाई का चरणा में पड़ जाए छे। तो महाराज बीलण बाई बाने कहे छे के जाओ, थांको म्हारी तरफ से यो ही सराप छे, अक थे दर दर की ठोकरां खाता बसोला, थांको जिंदगी के मांयने कदे घर बार कोनी हुवे। जन्म भो मचरोल जिला जयपुर माई रहूं, बद्री म्हारो नाम, राम का भजन रोजीना गाऊं। नांगल चढ़ंद्या माई रूचू म्हारो पतो बताऊं, नाडी का फाटक पे लाड़ी बैठ्यो मौज उड़ाऊं। भीड़ पड़्या भगतां को वो सांवरियो छे साथी रे, काट्यो शीश बहन को भाई देखो असो नीच घाती। अजी असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती रे, काट्यो शीश बहन को भाई देखो असो नीच घाती। ये दगा नहीं ये सगा, पाप से धरती थर्राती रे, काट्यो शीश बहन को भाई देखो असो नीच घाती। अरे असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती रे, काट्यो शीश बहन को, काट्यो शीश बहन को भाई देखो असो नीच घाती। देखो, देखो, देखो। असो नीच घाती, नीच ने दया नहीं आती।